डीजे दिलीप शर्मा। सुनौला चंद्रभान। ए बाबा रउआ से बड़ना केहू कलाकार बाड़े हो। ए बाबा रउआ से बड़ना केहू कलाकार बाड़े हो। कलाकार बाड़े हो, कलाकार बाड़े हो। तो रउआ रचना सुंदर बाबा ई संसार बाड़े हो। ए बाबा रउआ से बड़ना केहू कलाकार बाड़े हो। डीजे दिलीप शर्मा। गोपालगंज गोपालगंज। देवी माई के रउए मूर्तिया दिहनी बाबा बनाई हो। हाँ दिहनी बाबा बनाई हो। गह गह चमके माई के मूर्तिया दिहनी बाबा चमकाई हो। हाँ दिहनी बाबा चमकाई हो। सरकार बाड़े हो, सरकार बाड़े हो। तरौआ जैसन केहू ना जग में सरकार बाड़े हो। ए बाबा रउआ से बड़ना केहू कलाकार बाड़े हो। डीजे दिलीप शर्मा। सुनौला चंद्रभान। तोहरा जैसन गुनी बाबा केहू नहीं भइल हो। हाँ केहू नहीं भइल हो। जे कुछ कैले बाबा खाती तोहरे नाम भइल हो। हाँ तोहरे नाम भइल हो। दुआरा पखाड़ बाड़े हो, दुआरा पखाड़ बाड़े हो। तो ब्रह्मानंद सूरज अभिषेक दुआरा